उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक मन ला ये उतलंघा के जय जोहार। सबले पहिली देखथन आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ के नवा राज्यपाल विश्वभूषण हरिश्चंद्र आज रायपुर पहुंचिन। ए बेरा म पुलिस मैदान म राज्य सरकार के मंत्री अउ अधिकारी मन उखर अगवानी करिन। छत्तीसगढ़ के मनोनीत राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह आज बिहिनिया रायपुर पहुंचिन। विवेकानंद विमानतल ले पुलिस लाइन पहुंचे के बाद उहां मुख्यमंत्री अउ दूसर मंत्रिमंडल के सदस्य मन नवा राज्यपाल के स्वागत करिन। ए बेरा म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत, नेता प्रतिपक्ष श्री नारायण चंदेल अउ राज्य सरकार के जम्मो मंत्रिमंडल के सदस्य अउ मंत्रालय के वरिष्ठ अधिकारी मन मौजूद रहिन हे। नया राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन जी नए राज्यपाल के रूप में आज छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर पधारे। कल उनका ओथ सेरेमनी होगा, जिसमें सभी लोग उपस्थित होंगे और 1 तारीख हमारा विधानसभा बजट सत्र शुरू होगा, उसमें पहला उनका अभिभाषण राज्यपाल के अभिभाषण के रूप में उनका होगा। अनुभवी राजनेता हैं, पांच बार विधायक और अनेक विभागों के मंत्री भी रहे, राज्यपाल के रूप में उन्होंने सेवाएं दी है, तो उनका अनुभव का लाभ छत्तीसगढ़ को मिलेगा। इहां ये बताना जरूरी हे कि छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश श्री अरूप कुमार गोस्वामी ह काली 23 फरवरी के बिहिनिया 11:30 बजे नवा राज्यपाल ला राजभवन म शपथ दिलाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। पुलिस मैदान ले नवा राज्यपाल ह राजभवन आइन, जिहां सचिवालय के अधिकारी मन उखर स्वागत करिन। छत्तीसगढ़ के मनोनीत राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन आज बिहिनिया रायपुर पहुंचिन। रायपुर विमानतल ले उन्हें राजभवन लाए गिस, जहां उनखर सम्मान करे गिस। ए बेरा म राजभवन सचिवालय के जम्मो अधिकारी अउ राज्यपाल के परिसहाय समेत दूसर अधिकारी मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। Sor Sandesh, the buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language. Raipur म कांग्रेस के राष्ट्रीय अधिवेशन के तियारी लगभग पूरा हो गे हे। मुख्यमंत्री अउ प्रदेश कांग्रेस के पदाधिकारी मन अधिवेशन स्थल के लगातार दौरा करत हे। कांग्रेस के 85 राष्ट्रीय अधिवेशन के तैयारी जोर शोर ले चलत हे। मंगलवार के संगठन महासचिव केसरी वेणुगोपाल अउ तारिक अनवर ह मुख्यमंत्री भूपेश बघेल संग अधिवेशन स्थल के जानकारी दीन। मंच ह लगभग बन के तैयार हे। वेणुगोपाल ह बैठक के व्यवस्था के जानकारी घलोक दीन। एखर अलावा बिहनिया ले राजीव भवन म प्रभारी शैलजा कुमारी अउ प्रदेश अध्यक्ष मोहन मरकाम ह बैठक लेत रिहीन। उहें, दिल्ली, हरियाणा के संगे संग देश के दूसर राज्य मन ले मेहमान आए बर घलोक शुरू हो गे हे। मंगलवार के करीबन 200 पदाधिकारी रायपुर पहुंचिन। काली ले आईसीसी मेंबर घलोक आ जही। 23 फरवरी के कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे आही। 24 फरवरी के राहुल गांधी अउ 25 के प्रियंका गांधी के आए के आयोजन हे। उहें, अधिकारी मन बर नवा ट्रांजिट हॉस्टल अउ सर्किट हाउस म अधिवेशन के वीआईपी मन बर ठहरे के व्यवस्था घलो करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। छत्तीसगढ़ राज्य के सपना देखइया डॉक्टर खूबचंद बघेल के पुण्यतिथि के बेरा म आज रायपुर के अपन निवास म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह उनला श्रद्धांजलि दीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज छत्तीसगढ़ के राज्य के कल्पना करइया डॉक्टर खूबचंद बघेल के पुण्यतिथि के मौका म उनला श्रद्धांजलि अर्पित करिन। अपन निवास कार्यालय म डॉक्टर खूबचंद बघेल के चित्र ल माल्यार्पण करके श्रद्धांजलि देवत मुख्यमंत्री ह कहिन कि डॉक्टर खूबचंद बघेल के सपना के कारण ही आज छत्तीसगढ़ एक अलग राज्य बन गे हे अउ ये राज्य अपन संग म बने तीनों राज्य में सबले ज्यादा विकास करत हे। मुख्यमंत्री यहू कहिन कि डॉक्टर खूबचंद बघेल के सपना रहिस हे कि छत्तीसगढ़ ला एक आत्मनिर्भर अउ विकसित राज्य बनाए जाए। एखर बर डॉक्टर खूबचंद बघेल ह अपन जीवन काल म लगातार आंदोलन करिन अउ संघर्ष करिन, जउन आज भी दूसर मन बर प्रेरणा के विषय बने हुए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। Sor Sandesh, the buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language. मोर आवास मोर अधिकार अभियान के तहत भाजपा कार्यकर्ता मन आज राज्य के मंत्री रविंद्र चौबे के सरकारी आवास के घेराव करे के कोशिश करिन। ए बेरा म भाजपा विधायक बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि प्रधानमंत्री आवास योजना के हितग्राही मन ला मकान जरूर मिलना चाही। भाजपा के प्रदेश पदाधिकारी मन आज मोर आवास मोर अधिकार के नारा ल लेके राज्य सरकार के मंत्री रविंद्र चौबे के निवास के घेराव करिन। ए बेरा म पुलिस डहार ले सुरक्षा के कड़ा बंदोबस्त करे गे रिहिस हे, जेखर ले कोनो भी अप्रिय घटना ला टाले जा सके। ए बेरा म रायपुर शहर के विधायक बृजमोहन अग्रवाल ह कहिन कि केंद्र सरकार के योजना प्रधानमंत्री आवास योजना के कतकोन हितग्राही मन ल राज्य सरकार के ढीला-ढाला नीति के सेती अब तक उनखर मकान नहीं मिल पाए हे। यही बात के ध्यान देवाए बर अउ सुरता कराए बर भाजपा द्वारा ये आंदोलन करे जात हे। आज भारतीय जनता पार्टी का जिले के प्रभारी मंत्री रविंद्र चौबे जी का घेराव है। भूपेश बघेल सरकार पाप कर रही है, अन्याय कर रही है, अत्याचार कर रही है। मोदी जी गरीबों को जो मकान दे रहे हैं, उसको वो छीन रही है और लोगों के आधे अधूरे मकान पड़े हैं, उनको पूरा नहीं करवा रही है। अगर गरीबों के मकान छीनने वाला कोई है तो भूपेश बघेल है, ये कांग्रेस पार्टी है। और इसलिए उसको जगाने के लिए, उसके कानों में तेल डालने के लिए, उसकी आंखों को खोलने के लिए आज भारतीय जनता पार्टी आंदोलन कर रही है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। छत्तीसगढ़ अभिकर्ता उपभोक्ता संघ के सदस्य मन चिट फंड कंपनी म लगे पैसा ला वापस देवाए के मांग ला लेके रायगढ़ ले पदयात्रा निकाले हवय। ये पदयात्रा ह 28 फरवरी के रायपुर म पूरा होही। छत्तीसगढ़ अभिकर्ता एवं उपभोक्ता सेवा संघ के अध्यक्ष गगन कुंभकर के नेतृत्व म प्रदेश भर के कंपनी मन म फंसे निवेशक अभिकर्ता मन के पैसा वापसी के मांग ला लेके संघ के सदस्य मन रायगढ़ कोसमनारा ले पदयात्रा करत हे, जेन ह 1 फरवरी ले चालू होए हे अउ 28 फरवरी के मुख्यमंत्री निवास म जाके सिराही। उंखर कहना हे कि अभी ले लगभग 98% निवेशक मन के पैसा वापसी नइ होए हे। ए बेरा म मुख्यमंत्री भूपेश बघेल ल आवेदन दे बर जम्मो जिला अउ ब्लॉक के पदाधिकारी अउ सदस्य मन संग निवेशक अभिकर्ता मन रही। 100 से अधिक चिटफंड जो कंपनियां हैं, जिसमें लोगों का पैसा डूबा हुआ है, उन निवेशकों का पैसा वापसी के मांग को लेकर के आज हम लोग प्रेस कॉन्फ्रेंस किए हैं। 1 फरवरी 2023, कोसमनारा रायगढ़ से हमारे प्रदेश अध्यक्ष भाई गगन कुंभकार जो है, पैदल यात्रा करते हुए 28 फरवरी 2023 को मुख्यमंत्री निवास पहुंचेंगे। उसी की जानकारी के लिए आज हम लोग प्रेस कॉन्फ्रेंस कर रहे हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश, The Buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language. त ए रिहिस हमर आज के बुलेटिन। काली फेर नवा समाचार के संग मिलबो, तब तक बर मोला देव अनुमति। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue Kotka, बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।